छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। खमरिया थाना क्षेत्र के ग्राम बेलगांव, जिहां संतु लहरी ला गांव के ही कोई आदमी मन ह गाली गलौज अउ प्रताड़ित करके गांव ले बहिष्कृत करे के धमकी देत रहिस अउ देर रात घर म आगी लगा दिस। आगी लगात संतु लहरी ह दाऊराम, सीताराम, राम सनेही, भूपेंद्र, पिंटू अउ गज्जू वर्मा ला देखिस, जेकर चलत संतु लहरी ह थाना खमरिया म अपन रिपोर्ट दर्ज कराइस हे। लेकिन कोनो कार्रवाई नइ होय ले अउ परेशान होके संतु लहरी ह भीम आर्मी एकता संस्था म शिकायत करिस अउ संस्था के लोगन मन उंखर संग पुलिस विभाग म न्याय अउ आरोपी मन के ऊपर कार्रवाई के बात रखिस। अपन सूचना देके चक्का जाम अउ धरना प्रदर्शन करे के बात कहिस। 3 दिन के बाद बेमेतरा के पुराना बस स्टैंड चौक म धरना प्रदर्शन कर चक्का जाम करिस, जिहां पुलिस प्रशासन ह समझा बुझा के उमन ल हटाइस अउ भीम आर्मी अपन ज्ञापन ल तहसीलदार अजय चंद्रवंशी संग पुलिस अनुविभागीय अधिकारी राजीव शर्मा ल दिस। हमर खेत ला पूरा चरा दिस, घर ला आगी लगा दिस, लाइट पानी भी बंद कर दे हमर घर के जो। अब पुलिस वाले मन भी जब कुछ नहीं कर पावत हे, अब हमन का करें बताओ, यहाँ इंसाफ मांगे बर हम आए हन। अभी कहाँ पे हो, कौन इंसाफ की बात करत हो, काकर में? अब पुलिस वाले मन रिपोर्ट लगाइस, लेकिन उन भी कुछ नहीं कर पाइस। तब हमन भीम आर्मी ला अपन केस ला सौंप दे हन, उमन हमर इंसाफ दिलाबो कहिके बोले हे। संतु राम लहरी जी के घर को 18 जुलाई को आग लगा दिया गया। 5 सितंबर को उसके फसल को पूरे गांव वाले मिल करके पूरे जानवर, मवेशी, पशु ले जा करके चरा दिया गया। अभी के डेट में उसके घर का बोर का बिजली कनेक्शन कट है, बाकायदा उनके पास टीसी कटा हुआ है, उसके बावजूद भी। और यहाँ के शासन प्रशासन, पुलिस प्रशासन पूरी तरह से निकम्मी है। भीम आर्मी इसकी कड़ी शब्दों में निंदा करती है, जिनको एक किसान को रक्षा सुरक्षा के लिए शासन प्रशासन ने पुलिस प्रशासन को बिठाया गया है, लेकिन पुलिस प्रशासन जिला बेमेतरा का, थाना थान खमरिया का पूरी तरह से मौन धारण है, चुप्पी साधी हुई है। किसी भी प्रकार के संतु मेहर के सम्मान में उसको न्याय दिलाने के लिए कार्रवाई नहीं किया गया। कहाँ पे आए हो, क्या करने आए हो? अभी बेमेतरा जिला में जिला स्तरीय किसानों की मांग को लेकर के भीम आर्मी की तरफ से आंदोलन, धरना प्रदर्शन, चक्का जाम करने आए हैं। किसानों की मांग को लेकर के विशेष रूप से जिला में प्रदर्शन करने के लिए आए हैं। भीम आर्मी द्वारा ज्ञापन दिया गया है। ज्ञापन में दिया गया है कि इनके द्वारा दो मामला है, एक साजा तहसील का मामला है। साजा तहसील में आबादी पट्टा मिला था एक किसान, नवागांव के किसान को, तो उनके आबादी जमीन में किसी अन्य व्यक्ति द्वारा कब्जा कर लिया गया है। और ये चूँकि साजा तहसील का मामला है, इसीलिए प्रकरण को मैं साजा तहसील भेज दूंगा और आबादी पट्टा में अतिक्रमण का प्रकरण दर्ज करके इनको 1 सप्ताह या 10 दिन के भीतर अतिक्रमण